भिलाई शहर के मरोदा डैम म डूबे ले एक छात्र के हुईस मौत। मृतक गीतांश हिरवानी गुरुवार के दोस्त के संग गए रहिस पिकनिक मनाए। एसडीआरएफ अउ पुलिस छात्र के लाश करिस बरामद। भिलाई शहर के सबसे बड़े हाउसिंग कॉलोनी चौहान टाउन म पार्किंग म खड़े चार गाड़ी म बदमाश मन लगाइस आगी। वारदात के बाद चौहान टाउन म मचिस हड़कंप। पुलिस मामला के जांच म जुटिस। बालोद के डौंडी रेंज दूकटोला गांव के खेत म मवेशी चरात एक बुजुर्ग ऊपर भालू ह करिस हमला। बुजुर्ग ल गंभीर हालत म दल्लीराजहरा के शहीद अस्पताल म कराए गइस भर्ती। जगन्नाथ गावड़े के स्थिति बने हे नाजुक। हल्का ठंड के मौसम प्रदेश के हर शहर म हे, लेकिन बस्तर म सियासी गर्मी बढ़ चुके हे। भानुप्रतापपुर म नामांकन दाखिल करे के बाद सभा म अतरंगी बयान के दौर शुरू। पूर्व मुख्यमंत्री जनता के बीच मुसवा अउ बघवा के कहानी सुना के मांगिस वोट। छत्तीसगढ़ के बिलासपुर रतनपुर मार्ग म होए अलग-अलग सड़क हादसा म पांच मौत के बाद नेशनल हाईवे अथॉरिटी के खुलिस नींद। एनएचएआई ह जनहित याचिका के सुनवाई के दौरान सेंदरी तीर अंडरपास या ओवरब्रिज बनाए बर मुख्यालय ल प्रस्ताव भेजे के दिहिस जानकारी। कोरबा के करतला थाना क्षेत्र रामपुर नोंदरहा गांव तीर गुरुवार के होए एक सड़क हादसा म एक युवक के मौत। मृतक सुरेंद्र यादव के अगले महीना होना रहिस शादी। हादसा ह परिवार के छीनिस खुशी। बिलासपुर के सरकंडा थाना क्षेत्र म 45 साल के महिला ले दोस्ती कर रेप करइया 28 साल के शादीशुदा युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। महिला ले शादी करे के झांसा देके करिस दुष्कर्म। परेशान होके महिला ह केस कराइस दर्ज। भानुप्रतापपुर एनएसयूआई के प्रदेश महासचिव रुहाब मेमन ल कॉलेज के छात्रा के संग दुष्कर्म करे के आरोप म होइस गिरफ्तार। रुहाब मेमन ल उपचुनाव बर बनाए गए हे सह प्रभारी। संगठन ह पद ले करिस निलंबित। छत्तीसगढ़ भाजपा ह भानुप्रतापपुर उपचुनाव बर 40 स्टार प्रचारक के सूची करिस जारी। लिस्ट म मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान के भी नाव हे शामिल। उपचुनाव बर नाव के सूची छत्तीसगढ़ मुख्य निर्वाचन पदाधिकारी ल हे सौंपे।